नमस्कार। रोज की तरह हम हैं हाजिर आसनसोल टाइम्स में। आपके सामने लेकर आए हैं आसनसोल और आसपास के क्षेत्रों की कुछ महत्वपूर्ण खबरें। खबरों की तरफ बढ़ेंगे, लेकिन उससे पहले त्योहारों के मौसम में अपनी खूबसूरती को चार चांद लगाने आज ही चले आइए डिवा ब्यूटी सैलून एंड नेल स्टूडियो। यहाँ आपको टॉप ब्रांड की ब्यूटी प्रोडक्ट्स तथा एक्सपर्ट ब्यूटिशियंस द्वारा केराटिन ट्रीटमेंट, परमानेंट स्ट्रेटनिंग, नेल एक्सटेंशन, हाइड्रा फेशियल, डायमंड रेडिएंट ग्लोब, बबल गम हैंड एंड फुट स्पा, ग्लास ग्लो फेशियल सहित और भी कई प्रकार की सर्विसेज दी जाएंगी, वो भी बिल्कुल रीजनेबल प्राइस में। इसके अलावा विशेष पूजा ऑफर के तहत हम ग्लो फेशियल, गोल्ड फेशियल, O3+ फेशियल, हेयर स्पा, हेयर कटिंग, क्लीनअप, परमानेंट स्ट्रेटनिंग, हेयर स्पा, क्लीनअप, हेयर कलर, जीके केराटिन ट्रीटमेंट की सेवा भी प्रदान कर रहे हैं। ये विशेष पूजा ऑफर 9 अक्टूबर तक वैलिड है, तो फिर देर क्यों, आज ही चले आइए डिवा ब्यूटी सैलून एंड नेल स्टूडियो, पद्मा टावर, सारदापल्ली स्ट्रीट नंबर 6, आसनसोल। कॉन्टैक्ट नंबर 8250808569 तथा 9832723757। रानीगंज के औद्योगिक क्षेत्र मंगलपुर में कल रात जय बालाजी कारखाने में हुए एक हादसे में 2 व्यक्तियों की मौत हो गई। प्राप्त जानकारी के अनुसार 20 वर्षीय देवज्योति सरकार और लगभग 50 वर्षीय राकेश सिंह की इस घटना में मौत हो गई। बताया जा रहा है कि कल रात भारी बारिश की वजह से कारखाने में शॉर्ट सर्किट हुआ था। उस वक्त देवज्योति सरकार पाइप की अनलोडिंग कर रहे थे। उस वक्त वो करंट की चपेट में आ गए। जब राकेश सिंह ने देवज्योति सरकार को करंट की चपेट में आते देखा तो उन्हें बचाने गए और वो भी करंट की चपेट में आ गए, जिससे दोनों की मौत हो गई। इस बारे में कंपनी के प्रबंधन से जुड़े किशन बालाजी ने बताया कि मृतकों को 10 लाख रुपए मुआवजा दिया जाएगा। কালকে রাতেও কাজে ছিল, কাজে আসার পর ওখানে পাইপ আনলোডিং এর কাজ করছিল। নিচে কিছু ইলেকট্রিক তার ছিল, সেটা হয়তো জানে না ও। তো পাইপ আনলোডিং ওখান থেকে সরাতে গিয়ে যখন দুর্ঘটনা ঘটে, তখন ওখানে কর্মীরা বলে যে মেন সুইচটা নামাবার জন্য, কিন্তু নামায়নি। বলছে আমাদের অথরিটি নেই মেন সুইচ অফ করার জন্য। তো যাই হোক, ওখানে লোক অনেকেই দেখেছি যে ছটফট করে ওরা মারা গেছে। যখন এখান থেকে মারা যাওয়ার পর ওরা মারোয়াড়ি হসপিটাল নিয়ে আসে। মারোয়াড়ি হসপিটালে ওরা রিসিভ করেনি, তো নিয়ে গেছে দুর্গাপুর বিবেকানন্দ হসপিটাল। বিবেকানন্দ হসপিটালে ওখানে নিয়ে যাওয়ার পর ওকে মৃত বলে ঘোষণা করা হয়েছে। তারপরে ওখান থেকে আবার প্ল্যান্টে নিয়ে এসেছে। প্ল্যান্টে কর্তৃপক্ষ কি বললো? কর্তৃপক্ষ বলছে আমরা ব্যবস্থা দেখছি কি করা যায়। এই নিয়ে কর্তৃপক্ষের সঙ্গে কথা হলে তারা আশ্বাস দিয়েছে। কি বলেছেন? তারা আশ্বাস দিয়েছে যে তার ফ্যামিলি প্যাক জন্য কিছু একটা করবে। কতদিন ধরে কাজ করতে হচ্ছে? বেশি দিন কাজ করেনি, পুজোর পরে জয়েন করেছে। আমরা কিছু চাই না, আমরা চাই এটাই যে ওখানে যারা কাজ কর্মী আরো কাজ করছে তাদের যেন সেফটিটা দেখা হয়। হ্যাঁ। আপনার নাম? আমার নাম লালটু দাস। কে হয়? আমার পিসির ছেলে, আমি ওর দাদা। আমরা যেটা খবর পেলাম রাত্রে 1টার সময়, আমার পিসি ফোন করে বললো যে ভাই ইলেকট্রিক শর্ট খেয়েছে। তো বালাজি ফ্যাক্টরিতে কাজ করতো ইলেকট্রিক ডিপার্টমেন্টে। তো দিয়ে এখান থেকে নিয়ে আসা হলো মারোয়াড়ি হসপিটাল। ওখানে বললো যে নেই, এক্সপায়ার করে গেছে। তাও আমরা দুর্গাপুর বিধাননগর, কোম্পানি বললো বিধাননগর হসপিটালে নিয়ে যেতে। ওখানে নিয়ে গেলাম। তো ওখান থেকে আমরা পোস্টমর্টম করে নিয়ে চলে এসেছি ফ্যাক্টরিতে। আমরা নিয়ে এসে রাখলাম। ওখানে আমাদের যা কথা বলার ছিল স্যারদের সাথে কথাবার্তা হয়েছে, ঠিক আছে, একটা বসে মিটিং হয়েছে। তারপরে এখানে নিয়ে আসা হয়েছে। কতদিন ধরে কাজ করতো? কাজ করতো কতদিন ধরে সেটা আমি ঠিক বলতে পারছি না। হ্যাঁ, অনেকদিন ওইখানেই কাজ করতো। কিরকম করে মারা গেছিল? ওইটা ইলেকট্রিক একটা পাইপ, মাটির নিচে ইলেকট্রিকের তার গেছিল, ওইটা লিক ছিল। বর্ষার জন্য ওখানে পাইপটা সরিয়ে ওটা কাজ করবার জন্য গেছিল। এখানে পাইপটা সরিয়েছে দুজনে এখানে এক্সপায়ার করে গেছে। কজনা ছিল? দুজনা ছিল ওরা। একটা আমার ভাই ছিল আর একটা ইলেকট্রিক ডিপার্টমেন্টের ইনচার্জ ছিল, ফ্যাক্টরির লোক। এই বিষয়ে কর্তৃপক্ষের সঙ্গে কথা হয়েছে? হ্যাঁ, এই বিষয়ে কর্তৃপক্ষের সাথে কথা হয়েছে। ওরা মানে যেটা প্রসিডিওর আছে ওটা আশ্বাস দিয়েছে যে এটা কিছু একটা করবে। যে মারা গিয়েছে ওনার নাম কি? দেবজ্যোতি সরকার।
যে মারা গেছে আর হ্যাঁ। ওনার বয়স কত? বয়স হচ্ছে 20 বছর। কোথাকার বাড়ি? ও মেজিয়া তালেন্ডা গ্রাম। আপনার নাম? আমার নাম রাজা দাস। কে হন আপনি? আমি ওর ভাই, দাদা হয়। বাড়ি রানিয়াজ গির্জাপাড়া, আমার পিসির ছেলে হয়। ফ্যাক্টরিতে কোনো রকমের কিচ্ছু নেই, নিরাপত্তা কিচ্ছু নেই, দেখুন না, খালি পায়ে কাজ করছে, এখানে হেলমেটও নেই, হ্যান্ড গ্লাভসও নেই। যদি হ্যান্ড গ্লাভস জুতো থাকতো তাহলে আজকে আমার ভাই জীবিত থাকতো। তাহলে কি মনে হচ্ছে এটা কি ফ্যাক্টরি গাফিলতি? একদম 200% ফ্যাক্টরি, এটা গাফিলতির কাজ আছে। আজকে আমার ভাইয়ের হয়েছে, কালকে আরো ওখানে 1000 কর্মী কাজ করে, তাদেরও কোনো এখানে সেফটির কিচ্ছু নেই। ওটা আমরা ওখানে যারা ওয়ার্কাররা আছেন তারাও মানে বলেছে আমাদেরকে, ওইটাই কমপ্লেন করছে। আরো যারা ওয়ার্কার রয়েছে তারাও এই কমপ্লেন করছে, হ্যান্ড গ্লাভস নেই, হেলমেট নেই, জুতো নেই। এগুলো তো মানে একটা প্ল্যান্ট চালানোর জন্য তো এগুলো জরুরি দরকার। হ্যাঁ, মাস খানেক আগে আরো অ্যাক্সিডেন্ট হয়েছে, শোনা গেল ওখানে ওদের ওয়ার্কারের কাছে যে একটা পুরো গাড়িতে কারেন্ট হয়ে গেছিল। তো যাই হোক, সেখানে কিছু হয়নি, গাড়িতে কেউ ছিল না বলে। এবার এইসব মানে যদি এগুলো ঠিক না করা হয় তাহলে তো আবার আরো পরবর্তীতে বিপদ ঘটতে পারবে, আরো অনেক ওয়ার্কার ওদের মানে কর্মস্থান থেকে চলে যেতে পারবে। बालाजी। अभी 7 दिन पहले ज्वाइन किया था, 7 डेज पहले, और ये बाइक अनलोडिंग का काम कर रहा था। अनलोडिंग करते वक्त वहाँ पे हमारा रात में जो लाइटिंग थी, क्योंकि रात में काफ़ी बारिश हो रही थी, लास्ट 3-4 दिन से वैसे ही बारिश हो रही, तो बारिश के अंदर शॉर्ट सर्किट वहाँ पे हुआ। तो शॉर्ट सर्किट होने की वजह से जब अंधेरा हुआ तो लड़का वहाँ पे देखने गया तो उसकी चपेट में आ गया। उसी दौरान हमारा एक सीनियर आदमी था साथ में, जो सुपरवाइजर था, वो भी था वहाँ पर। उसने भी जाके उसको वहाँ पे छोड़ने की कोशिश किया तो वो भी चपेट में आ गया, जिसकी वजह से रात में ही कैजुअल्टी हो गई। दोनों ही आदमी का हाँ, डेथ। हाँ, दोनों। क्या क्या नाम था उनका? उसका नाम राकेश सिंह था। राकेश सिंह का उम्र कितना होगा फिर? वो उम्र 50 साल थी उसकी। अच्छा। और ये जो है लड़का, ये लड़का की उम्र थी 20 साल। ये लड़का जिनका अभी ज्वाइन किया था, नया लड़का था। और इसका नाम क्या है? देवज्योति सत्ता। कंपनी तरफ से नहीं, हम लोग 10 लाख रुपए इनको दे रहे हैं, और उसके अलावा जो भी इंश्योरेंस पार्ट वगैरह जो है वो सब हम लोग उसको करते हैं। जो सुपरवाइजर वो बिहार का सारण डिस्ट्रिक्ट का था, जो रहने वाला था। वो हमारा काफ़ी पुराना एम्प्लॉय था और काफ़ी सीनियर था। जो इंटरप्राइज बोल के एक अपने पास कॉन्ट्रैक्टर है, उसके अंडर में ये काम कर रहा था। तो अभी 7 डेज पहले ज्वाइन किया था। एक्चुअली उनका डिमांड नहीं है, क्योंकि उसका माँ बाप का एक ही बच्चा था, तो काफ़ी दुख है, उनके घर में कोई ऐसा है नहीं, तो उसको हमें कुछ देखना पड़ेगा। पांडवेश्वर विधानसभा अंतर्गत कुमारडीही के बड़थन पाड़ा में चक्रवात दाना की वजह से हुई भारी बारिश की वजह से एक कुआं धंस गया। घटना से इलाके में हड़कंप मच गया। इलाके के लोगों का कहना है कि ऐसी घटना पहली बार हुई कि पूरे का पूरा कुआं जमींदोज हो गया। स्थानीय निवासी अभिजीत राय चौधरी के घर के आंगन में बना ये कुआं जमींदोज हो गया। আজ এক মাস, প্রায় 1-1.5 মাস আগে আপনার তোমার পাম্প হয়েছিল, পাম্পটা জাম হয়ে যাচ্ছিল। আমরা পাম্পটা পাইপ তুললাম, তুলে পরে দেখছি যে তোমার মাটি উঠছে, আস্তে আস্তে পাট ফাঁক হয়েছে। তো কালকে রাতে ওগাদ প্রচুর জল হওয়ার পর দেখি আজকে সকালে দেখি ওটা পুরোটাই আমার ভসকে গেল, নিচে চলে গেল। এবারে কী কারণে, কি বলবো, কি কারণে হচ্ছে, যে কয়লা খাদানের জন্য হয়েছে। তোমার তো ঘরের উঠোনে? হ্যাঁ, ঘরে উঠোনে। কতটা আতঙ্ক রয়েছে? বাচ্চা আছে? বাচ্চা আছে, যদি কিছু হয়ে যায় ভয়ও লাগছে। अभी वक्त हो चला है एक छोटे से ब्रेक का, बने रहिए हमारे साथ। अपने सपनों के आशियाने को पाने के लिए चले आइए आसनसोल के आड़ाडंगाल इलाके में रेलवे ऑफिसर्स क्लब के निकट त्रिनेत्र अपार्टमेंट में। यहाँ पर आपको हर आधुनिक सुविधा जैसे लिफ्ट, पार्किंग, 24 आवर्स वाटर सप्लाई सहित तमाम वो सुविधाएं मिलेंगी जिसका हर इंसान सपना देखता है, वो भी बिल्कुल आपके बजट में। यहाँ आपको विभिन्न बैंकों से होम लोन की भी सुविधा मिलेगी। तो फिर देर किस बात की, आज ही चले आइए त्रिनेत्र अपार्टमेंट, आड़ाडंगाल रेलवे ऑफिसर्स क्लब के निकट। मोबाइल नंबर 9832977802, 9832125354 और 93325828
62। आने वाले त्योहारों के मौसम को और भी खूबसूरत बनाने के लिए हमजा फैशन और हमजा कलेक्शन आसनसोल के लोगों के लिए लेकर आए हैं कई नए कलेक्शन। जी हाँ, अपने व्यक्तित्व को चार चांद लगाने और लेटेस्ट फैशन के परिधानों के लिए आपको आना ही होगा हमजा फैशन और हमजा कलेक्शन। यहाँ आपको मिलेगा लेटेस्ट फैशन और पारंपरिक परिधानों का ऐसा कलेक्शन जो आपको और कहीं नहीं मिलेगा, वो भी बिल्कुल आपके बजट में। हमजा फैशन और हमजा कलेक्शन में हम लेकर आए हैं लहंगा, कुर्ती, शरारा, क्रॉप टॉप, साड़ी, सूट पीस तथा नकाब भी। पुरुषों के लिए भी हमजा फैशन और हमजा कलेक्शन में हैं शूटिंग और शर्टिंग के कपड़े। हमजा फैशन और हमजा कलेक्शन में खरीदारी करने पर ग्राहकों को मिलेंगे आकर्षणीय उपहार भी। तो आज ही चले आइए हमजा फैशन और हमजा कलेक्शन, जीटी रोड, ऑपोजिट आसनसोल हेड पोस्ट ऑफिस। कॉन्टैक्ट नंबर 7602284999। हमजा फैशन में मेंस कलेक्शन, जहां आपको पुरुषों के परिधानों के लेटेस्ट कलेक्शन की विशाल रेंज मिलेगी। आज सुबह चौरंगी फाड़ी अंतर्गत मेलाकोला रेलवे ओवरब्रिज पर एक ट्रक अनियंत्रित होकर राष्ट्रीय राजमार्ग 19 पर गार्ड रेलिंग से टकरा गई। हादसे के बारे में राष्ट्रीय राजमार्ग आरटीओ रूट पैडलिंग ऑफिसर उत्पल माझी ने बताया कि आज सुबह कोयला लदा एक ट्रक बिहार से पुरुलिया की तरफ जा रहा था। उत्पल माझी ने बताया कि घटना की सूचना पाकर जब वो लोग मौके पर पहुंचे तो देखा कि ट्रक ने राष्ट्रीय राजमार्ग के गार्ड रेलिंग को टक्कर मार दी है। अगर ये गार्ड रेलिंग नहीं रहती तो ट्रक ओवरब्रिज से नीचे गिर जाती और बहुत बड़ा हादसा हो सकता था। उन्होंने बताया कि ट्रक का चालक नशे में था और यही वजह है कि उन्होंने नियंत्रण खो दिया। ছিল ভোর 5টা নাগাদ যখন আমরা প্যাডলিং করে দেখি এই গাড়িটা এই ব্রিজে রেলিংয়ের উপর ধাক্কা মারে। আমরা ঘটনাস্থলে আসি, এসে দেখি যে হ্যাঁ গাড়ির ড্রাইভার মানে কি বলবো অ্যালকোহলিস্ট ছিল। যাই হোক ড্রিঙ্কিং ড্রাইভিং করছিল। আমাদের যে হাইওয়ে রেলিং আছে, রেলিংয়ে ধাক্কা মারে এবং গাড়িটা রেলিংয়ে ধাক্কা মারার কারণে বড় রকম দুর্ঘটনার হাত থেকে বেঁচে যায়। তাছাড়া গাড়িটা হয়তো রেল লাইনের নিচে পড়ে অনেক রকম বড় রকম দুর্ঘটনার কবলে পড়তে পারতো। আমি লোকাল যে থানা চৌরাঙ্গি ফাঁড়িকে ফোন করি, ওরা অফিসার আসে, অফিসার এবং আমাদের হাইওয়ে ক্রেন এবং পুলিশের ক্রেন নিয়ে এসে গাড়িটাকে উদ্ধারের কাজ যখন চলছে, এখন দেখা যাক কতটা উদ্ধারের কাজ তত সম্ভব করছে। গাড়িটা কয়লা লোড হয়েছে, গাড়িটা বিহার দিক থেকে আসছিল, যাচ্ছিল পুরুলিয়ার কোনো ড্রাইভারের কাছে শোনা যাচ্ছে পুরুলিয়া যাচ্ছিল না। গাড়িটা ড্রাইভার ড্রিঙ্কিং ড্রাইভিং করছিল। এটা হয়েছে মিলাকলা রেলওয়ে ওভারব্রিজ NH 19-এর উপর। গার্ডরেল না থাকলে গাড়িটা হয়তো বড় রকম দুর্ঘটনার কবলে পড়তো এবং অনেক ক্ষয়ক্ষতি হওয়ার সম্ভাবনা বেশি ছিল। যাই হোক গার্ড রেলিংয়ে ধাক্কা মারে, আমাদের হাইওয়ের অ্যাসেট ড্যামেজ হয়। দেখি গাড়িটা উদ্ধারের কাজ পরে দেখা যায় কতটা কী ক্ষয়ক্ষতি হয়েছে, তারপরে খবর জানানো হয়। হ্যাঁ, গান চলাচল তো একটা লেন দিয়ে গাড়ি যাওয়া আসা করছে, পুলিশ আছে, ট্রাফিক পুলিশ আছে, NH আমরা লোক আছি। আমরা গাড়ি যদি অ্যাজ এ পসিবল ততটাই গাড়িটা ক্লিয়ার করার চেষ্টা করছি। আমার নাম উৎপল মাঝি, আমি ন্যাশনাল হাইওয়ে RTO रूट पैडलिंग ऑफिसर। तो अभी आप देख रहे थे आसनसोल और आसपास के इलाके की कुछ महत्वपूर्ण खबरें। हम रोज आप तक शिल्पांचल की महत्वपूर्ण खबरों को पहुंचाते रहेंगे और अगर आपको हमारे इन खबरों से बाखबर रहना है तो आपको करना होगा एक छोटा सा काम। आपको हमारे चैनल आसनसोल टाइम्स को सब्सक्राइब करना होगा और पास में दिए गए बेल आइकन को प्रेस करना होगा ताकि जब भी हम कुछ नई खबर या कुछ नया पोस्ट डालें तो इसकी खबर आप तक पहुंचे और आप इन गतिविधियों से बाखबर रह सकें। इसके अलावा आप हमारे वेबसाइट www.asansoltimes.co.in पर लॉगिन भी कर सकते हैं और वेबसाइट के जरिए और हमारे पोर्टल के जरिए शिल्पांचल की हर छोटी बड़ी गतिविधियों से बाखबर रह सकते हैं, उनकी जानकारी हासिल कर सकते हैं। आज के इस बुलेटिन में इतना ही। कल फिर होगी आपसे मुलाकात। नमस्कार। हमारा अपना शहर आसनसोल, इसे स्वच्छ और निर्मल रखने की जिम्मेदारी हमारी है। आसनसोल पौरसभा শহরকে সুন্দর ও নির্মল করতে বদ্ধপরিকর। পৌরসভার এই চেষ্টায় সুনাগরিক হিসেবে আমাদেরও কিছু কর্তব্য আছে।
यहाँ वहाँ प्लास्टिक फेंकना, थूकना, गंदगी फैलाना, ऐसी कुछ आदतें हैं जिनका त्याग करना हमारे साथ साथ हमारे शहर के स्वास्थ्य के लिए भी बहुत ज़रूरी है। তাই আসুন আমরা প্রতিজ্ঞা করি, যেখানে সেখানে আবর্জনা ফেলবো না, ধূম্রপান ত্যাগ করব, শহরকে दूषण मुक्त करते गाछ लगाबो और अपने शहर आसनसोल को बनाएंगे स्वच्छ, सुंदर और निर्मल। आसनसोल नगर निगम द्वारा जनहित में जारी।